8 बजे पक्का खटिया पर से उठो है। पढ़े देते रही। भोरे 8 बजे पक्का खटिया पर से उठो हलिए। अब बासी कुसी बचल खुचल तब पहले ठूसो। पढ़े देते रही। फिर शेर भर कलौआ लेके, फिर शेर भर कलौआ लेके स्कूल बन चल दे हलिए बनठन, काहे कि हम हलिए पढ़ाकू नंबर वन। अरे, इतने नहीं, स्कूल झूठा भी नहीं बोल, पढ़े देते हैं। स्कूल फीस बहाना से मैया से पैसा मांगो हलिए और कहियो गुपचुप, कहियो छोला, कहियो रसगुल्ला दाबो हलिए। चल गलियो पावापुरी स्कूल बा, दशरथ हाई स्कूल बा और हमें जाके बजरिया मार का पागल और सनिकी बेरिया घर लौटो हलिए खुशी मनैते मने मन, काहे कि हम हलिए पढ़ाकू नंबर। बड़ी तेज है जी बप्पा। बाप रे बाप, ऐसी कुल हमरा बोले पढ़ाकू नंबर वन। बड़ी तेज है मेरा। ए बाप, खाली मास्टर साहब जे हमरा फेल करता। कहलिए, काहे रे? पूछे तो पास के हमरा पैरवी करो है और तो वही फेल करता। तो हम बोले, तो फेल ना करता। अरे काहे बोलता मेरे तो? नहीं नहीं, हमरा फेल करता, अपनी भर फेल करता। काहे, की बात है? तो बाप हमारे कहलखिन है, कल कौची कहलको? कहले, बाप कहलखिन कि अगर तो और फर्स्ट डिवीजन लेबे ने तो एगो मोटरसाइकिल देबो। तो बढ़िया थलो, पढ़ ले, मैं पहली फर्स्ट डिवीजन अथी मोटरसाइकिल मिली। तो और कहलखिन, सेकंड लेबी तो अथी कथी को है, साइकिल दे देबो और फेल कर दी तो हम तो जहाँ फेल कर दो। कहलखिन, की है? कहलखिन, फेल कर दी तो शादी करा देबो। तो हम तो हमें होशियार जे हम बढ़िया जस जस वही कर ले। अब देखो, पढ़े तो ये सब चीज याद रहे पप्पा। बाप रे बाप, मने उसने सिनेमा हले जे हमरा से छूटल हले। पढ़े तो रहे, उसने सिनेमा हले जे हमरा से छूटल हले और हीरो हीरोइन के नाम तो हमर अंगुरी पर गिनल हले। कौन फिल्म में कौन हीरो हीरोइन है, कोई नहीं बता बोले, बता देगा। हाँ सर, बता तभी तो पढ़ो ही थे। तो राजा हिंदुस्तानी कहियो देखो हलिए हीरो नंबर वन, काहे कि हम हलिए पढ़ाकू नंबर वन। कभी हलिए और सीधा ली पढ़े तो हलिए, सीधा भी हलिए। टोला पड़ोस बुतरुअन के झूठ मूठ चुटकावो हलिए और उसने दिन माई बहन के गरिया नहीं सुनावो। पढ़ने से तो पप्पा पर बड़ी तेज हलिए। एकलौता बेटा घर में तबो करो हलिए सना सन, काहे कि हम हलिए पढ़ाकू नंबर। बड़ी तेज हली बाप। कुल ऐसी जैसी देखो हमरा पहचान रे, पढ़ुआ रहलो। पढ़ने से तेज हली, कुल पहचान ले हमरा, सब कोई पहचान ले मेरा। और ऐसे उज्जर लुग्गा जब कार हो जाले तब भी ओकरा गार होले। पढ़े फुर्सत मिले, पहले पढ़ाइया देखबै कि पहले फुट लुगबे देखबै। उज्जर लुग्गा जब कार हो जाले तब भी ओकरा गारो हलियाए और एकक बिता पहले मिथुन का चलो। विषय पर आइए, विषय पर आइए। एकक बिता अपन केस के 8 दिन में झाड़ो हली। पढ़े फुर्सत मिले तब ने, पहले मतबा देखबै, पहले पढ़ाइया देखबै। विषय। एकक बिता अपन केस के 8 दिन में झाड़ो हलिए तो पूरा देहिया थम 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 के नहीं धमकते। सोचो कि 8 दिन पर माथा झाड़ो लिए तो 2-3 महीना में हो गए नहा ले, तो वो मथवा खाल के होते तो पूरा दहिया धम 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 के और माथा में ढिल्ला हना हन, काहे कि हमारे बड़ी से है बाबा। बाप रे, जी को फुर्सत नहीं। तो अंतिम में है कि देखो, अच्छा पढ़ौका पढ़े वाला मुतलबा के सत्संग वो बड़ी बढ़िया रहो, नहीं रहो है, रोए कि नहीं? तो हम सत्संगो बढ़िया है, समझदार हली कि अरे फुटबॉल खेलबै, क्रिकेट खेलबै, हाथ पर ध्यान देते। हाथ गोल में चोट लग जीते तो हम सबसे बढ़िया, हम तो होशियार हली, बढ़िया खेलने चल। तो ताश जुआ लॉटरी के खेलो हलिए खेल बढ़िया चलिए तो बढ़िया हली। ताश जुआ लॉटरी के खेलो हलिए खेल और उसने क्लास हले जगरा में नहीं खेली हल खेल। बड़ी खेल, बाप रे बाप। ताश जुआ लॉटरी के खेलो हलिए खेल और सतरंग के को हमर ताश जुआ लॉटरी के खेलो हलिए खेल और उसने क्लास हले जगरा। कहियो दारू कहियो तारी, दसरंगमा में देख ले दिया, कहियो दारू कहियो तारी आ सिगरेट पियो हलिए दनादन, काहे कि हम हलिए पढ़ाकू नंबर 1, हम हलिए पढ़ाकू नंबर 1। वाह, बहुत बहुत धन्यवाद।